न उठाए मुदैया के रे। हां एगो बेटा भतर बड़ा सन ओकरी से क दिन कहनी कि रे तनी भैंसा पर से पियरी माटी जाके लियावा सन कि घर आंगन लिपा जा। होए दीदी अब लोग के घर पाका के हो गेल बाप कहां लोग माटी से लिपी अब जेकर माटी के घर बा उहे नु लिपी। रे मुंह खोल रे भतर गाड़ी अपन मुंह मत खोल बोरा के मुंह खोल। अरे दीदी हम जने हमार मुंह खोलवा तनी आ दीदी हमरा में डाली ले हई रे है हार जेबे मूड़ी पर ले जाके बा मूड़ी दुखा जाई कमर दुखा जाई। अच्छा चली हम कल के बिरयानी खइले बानी ढोले में अपन घीच छोटी का दीदी चल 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 धारे उठाई त हां धर ले दे भारी बनू हाय दीदी हां हमार उठाओ अताई पहले उतरवान तब नु और उठाए हां उतर अरे बापू बाप धारे उठाओ अब हमारा उठवाई रे हमार उतार तब न उठाए मुदैया के रे। हां ले रे हमार उठा अरे बापू बाप अभी राव ने हां उठाओ चल चली दीदी चल हमारा उठवा दे अबे हो भुला गनी हमार पहले उतार आ दीदी उठवाई हां हमार उठाओ आ दीदी करे एंगा तो सांझ बिहान हो जाई उठाओ पटकर एगो काम कर का उतर नु हेने कर छोड़ दे